संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। हमारा यह वीडियो केवल मनोरंजन मात्र के लिए है। हमारा उद्देश्य किसी भी राजनीतिक एवं धार्मिक संगठन के विरोध के लिए नहीं है। धन्यवाद। जय जय श्री राम। तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। क्या बोला रे बादशाह, इधर ही टोकेगा तेरे को अपन। ज्यादा बात नहीं कर सकता। वो सारा छो ज्यादा बात करती सोदी। दारू पिए रही सारा। भाई लो, तब तो तांद बाई तो भैया दी आने वाला है। तांद बाई भैया, तांद बाई, जय श्री राम। तांद बाई तो, तांद बाई तो भैया दी आने वाला है। जय श्री राम। जय श्री राम। संस्कृति के रक्षा कोन करही? कोन करही? हमन करबो, हमन करबो। मित्रों, मोर संगवारी हो, संस्कृति के रक्षा ए दरी हमन ला करना है। अउ ये वैलेंटाइन डे को जहाँ जहाँ प्रेमी युगल दिखी, उमन ला धर दबोचना है अउ मरत ले मारना है साले मन ला। क्रांतिकारियों, how's the josh? How's the josh? How's the josh? जोर से बोलो। जय जय श्री राम। तो संगी हो, आधा टीम जाही आंवला बारी अउ आधा टीम जाही जंगल कोती अउ बाकी सब मोर संग घूमी, ठीक है? ठीक है। ठीक है। कैसे मुंह फुला के बैठे जो? ऐसे कस? गिफ्ट लाते मोर बर? गिफ्ट लाए का आज? ले दे लाए हूँ मैं, मोर माँ हान नहीं देत रहा है, छरा छिटका देत रहे हूँ घर में। त जल्दी जल्दी का गोबर ले आग कला ला लेते हो। मोर मोहल्ला के मन मोर कितना तारीफ करथे, मोर उदाहरण देख बोलथे अपन लइका मन ला कि ओ लइका ल देख, ना कहीं जाए ना कहीं आए करके। अउ देख मोला, मैं तोर से वैलेंटाइन डे दिन मिले बर आए हूँ, तो मोर बर एक ठो गिफ्ट नहीं ला सकेस? वाह, ले तेल तो पठौवा के बाद छेना ल बेच के पटवा के ला फार्म ला भरे हूँ। पटवा? अरे पटवा नहीं वो, काय किथे वो? पटवा नहीं, पटवारी किथे। वही तो है वो। ये भगवा रंग। वही तो बैठे होते साले जांवर जोड़ी मन ह। आज के मोर तो पूरा दिन ही खराब है। साल में वैलेंटाइन एक बार आथे, कहाँ फकीर चंद के चक्कर में फंस गए मैं। हाँ। उठ, अरे उठ, कौन आ गए, उठ, कौन आ गए? उठ। कौन आ गए? कौन आ गए? कैसे? का करत हो तुमन, हैं? ओ भैया, बाटी खेले ला रहे हैं, पूछ ले ओकर करा। पढ़े लिखे के उम्र में तुमन ये सब करो। बाटी। कैसे, का करत हो तुमन में? पूछ ले। का करत रहे तुमन? अभी मैं 2 दिन से ना कॉलेज नहीं गए रहे ना, तो बोलिस कि मैं तो नोट्स दूँ करके, तो बोलिस आंवला बारी म आबे करके, तो मैं यहीं आ रहे हूँ। वहाँ का वैलेंटाइंस डे है, तो बैठा का कहत रहिस हे, गिफ्ट दूँ ऐसे कर कहत रहिस हे, रोगहा बड़े हरामी है। ऐसे का? रुक बेटा, लड़की मन ला हमन अइसने आ रहे। दवाई ले लो जी, मैं हूँ बैगा गुनिया, दवाई ले लो। हेलो। हेलो भैया। हाँ। अरे मैं नरवा कोती खोजत हँव यार, देखत हँव कोनो कोंटा कांटा म खुसरे होही तेन ला। एक झन टुरा बुलाए रहिस, एक झन लड़की ला जबरदस्ती। अच्छा, ऐसे करते हैं, लड़की ल जान दे, ठीक है? अउ साले हरामखोर ला ना मरत ले मार ही करा, ठीक है? ले ठीक है भैया, ओला मैं इही मेर बतात हँव, बाकी ते देख लेबे, खुराक पानी देत हँव इही मेर। शाम को साथ में मिलथन, चलो। हाँ, ठीक है भैया, मैं एती संभालत हँव एला, मारत हँव फुल, ते संभाल ले, बाकी ते देख लेबे। छोड़ दे भैया। हाँ। आ दई, कस के टट्टी लागत रहिस यार। देखो ती बने दिखत हे। बैरी बनहूँ, मर रोगहा। कैसे? बुला लेच इहाँ जंगल में अउ रिसा गेच इहाँ आके। गिफ्ट लाए ते मोर बर? कहाँ ले गिफ्ट लाहूँ? अभी धान बेचाए हवय, पैसा घलो नहीं आए बैंक में, अउ गिफ्ट ला, गिफ्ट ला किथस खाली। मोर मोहल्ला के मन मोर कितना तारीफ करथे, अपन लइका मन ला उदाहरण दे के बोलथे कि ये लइका ल देख, ना कहीं आए, ना कहीं जाए, ना किसी से मतलब रखे। और मैं देख, वैलेंटाइंस डे के दिन तोर से मिले बर आए हँव, तो ते मोर बर एक ठो गिफ्ट नहीं ला सके हस? अरे गिफ्ट तो लाते हँव, पैसा कमा के हार्वेस्टर चलत हे मोर, मस्त ते मैं बैठतेन, मैं चलाते हँव, अउ मोर पसीना निकलथे तेला पोंछतेच। कई प्यार रे पगली। हे भगवान, वैलेंटाइंस डे साल में एक बार आथे, कहाँ एक कंजूस से पाला पड़ गे मोर। का कथो बे, हैं? हैं? कैसे? अकेला जंगल में? कौन है बे? का करे सच में? कैसे? कैसे? क्या करने आए इधर बे? का खेला हो तुम बे? क्या करने आए तुम लोग? हैं? का कथो तुमन? का कथो तुमन? क्या करने आए तुम लोग इधर? तोर बाप के? वो ना भैया, कॉलेज के एग्जाम आथे तो नोट्स दूँ करके बुलाए रहिस हे, अउ वो कहत काका वैलेंटाइंस डे मोर गर्लफ्रेंड बन जा, फिर मैं तोला गिफ्ट दूँ, ऐसे कहत रहिस हे रोगहा हा। कैसे? टूरी ल साले अकेला जंगल में बुला ले हे। अबे। साले पूरा हमर अबे। खराब करके रखे बे। रुक साले, भैया फोन करत हँव। हेलो भैया, जंगल में झन टूरी टूरा मन पकड़ाए हवय, का करना हे करके बता तो मोला। होश ठिकाना लगा दो साले मन के। ठीक है भैया। साले मारहूँ रट ले गिरबे फट ले बे। बड़ा हैवी स्टाइल में घूमे हूँ, अब मर रोगहा। गदर मताही रे, टूरी हा गदर मताही। कैसे? कैसे मुंह फुला के बैठे ते हैं? गिफ्ट लाए ते मोर बर? हम तो यूट्यूबर आदमी, साले वो यूट्यूब वाले मन पैसा ही नहीं दे हमन ला। जाए लगथे बार बार रायपुर में फॉर्म भरे बर। गे रे, यहू खइता हो गे। खइता मतलब? कहीं नहीं। वो दे भैया। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, जिसे देख जमाना। भैया, ई टूरी हरे जो आंवला बाड़ी मिलिस वो दिन। ये टूरी भी वो जंगल में मिलिस भैया। का? भैया, ये तो मर गे। Why you playing with my heart? एले कांदा ला धर, मैं लगा हूँ तोर वाट, एले कांदा। इही टूरी संग पाछू साल महूँ पकड़ाए रहे हँव भाई। चुप भैया, चुप, चुप, चुप। चुप भैया, चुप, चुप, चुप। भैया, भैया, कुछ नहीं है, चुप। भैया, भैया, चुप, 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 चुप। कतनो भैया, तोर पीछे पड़ने वाली बहुत है। अउ दूसरा खोज लेबो हमन। हाँ भैया, नवा आजी, नवा चल घर जा, दाई ल बोल, बोल, तोर बिहाव कराबो, चल। चल, एक बार बोल दे भैया, चल, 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 दाई ल बोल रहा है, चल। चल भैया, चल। वैलेंटाइन डे मनाबो, रोगहा मन, सब भिखारी। राम राम गा संगवारी हो। हमर वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। हमर वीडियो ला लाइक कराओ अउ सब्सक्राइब कराओ अउ शेयर कराओ। अउ जतना झन के गर्लफ्रेंड 420 होही, शेयर जरूर करो भाई, काबर कि सबके सब एक आध झन 420 गर्लफ्रेंड से तो जरूर टकराए हो, अउ कोनो अगर 420 बॉयफ्रेंड से भी टकराए हो तो आप मन के लिए वीडियो मैं आगे बना दूँ। फिर फिलहाल एला शेयर कर सकत हो। ठीक, बेटा। ओके, चलो। ये मारहूँ रट ले गिरबे फट ले बे। कहीं नहीं। पटवा नहीं, पटवारी किथे। वही तो है वो। अच्छा बोले जी। एक नंबर, एक नंबर। कैसे था बे, हैं? का करत हस ये मेर ते? कैसे था तुम्हें? का करत हस ये मेर? चुंदी ल पकड़े, कोन चुंदी ल पकड़े, चुंदी ल पकड़े। हाँ। कैसे तुम, कैसे आए? हाँ। कैसे आए तुम? अबे लगी जोला साले। हाँ, ऐसे, ऐसे। चुप, चुप। जुगल दे, मतलब देख, वो जगह बैठे। हाँ भैया, हाँ। Camera on. अरे चुप रहो ने यार, मोला बोलन दहू तुमन ह। बोल डरना। वीडियो ऑन है। गिफ्ट लाए हे, जो दे ले दिल में का मार, छरा छिटका करत रहे हो घर में, मोर माँ ह नहीं रिहिस त। गोबर ला ला लेते हो का जल्दी जल्दी में? चल। या। देखो। चुप रहो, चुप रहो। पटवा के चैनल बेच के मैं पटवारी के फॉर्म ला भरे हूँ। पटवा के फॉर्म भरे कि पटवारी के फॉर्म भरे? चल भैया, चल। Cut, cut, cut. कैसे रिसा गे जी, हाँ के? गिफ्ट लाए ते मोर बर? खाली गिफ्ट की बात कर। खाली गिफ्ट की बात करथे का? अरे, हमर मोहल्ला के मन मोर कितना तारीफ करथे, बोलथे कि एकर जैसे देख कोई लड़की नहीं है। हमर तो इज्जत ही नहीं है। तो चुप रही ना। तो चुप रही ना ते। इज्जत नहीं है काय? पैसा कमा के रुक जा तो कर। अरे शांत हो जा सब, चलो। वन, टू, थ्री, एक्शन। कहीं नहीं।